सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अग्नि 5 मिसाइल के कैल गेल अपन देश में सफल परीक्षण। पटना गांधी मैदान में सीरियल बम ब्लास्ट मामला में 9 आतंकी के देल गेल सजाए। गुजरात दंगा के बदला लेवे लेल उ सब रांची में रचलन हल साजिश। 9 गो में से 5 गो आतंकी के बोध गया बम ब्लास्ट में सुनावल गेल है उम्र कैद के सजाए। पोगासस जासूसी के जांच लेल 3 सदस्यीय समिति के गठन कैल गेल। तारापुर और कुशेश्वर स्थान में चुनावी शोर थम गए। ये दोनों जगह पर उपचुनाव 30 तारीख के करावल जाए। एयर इंडिया से सरकारी उधारी बंद कर देवल गेल। अब सभे लोग टिकट नगद खरीदतन। पंजाब के पूर्व मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह बनौलन नया पार्टी। बिहार में आज महा टीकाकरण अभियान चल रहा है। 45 लाख आदमी के कोरोना वैक्सीन लगावे के है तैयारी। बिहार के 103 गो कंपनी बंद करे के आदेश देवल गेल है। अमराहा निर्माण कंपनी के 22 गो ठिकाना पर छापा मारल गेल। 130 करोड़ के बेनामी लेन then ले सबूत भेटायल। दिल्ली में ई बच्छर सार्वजनिक जगह पर छठ पूजा के आयोजन करल जाए। अगला हफ्ता फिर से बढ़ सका है गैस के दाम। चंबल में 600 से बेसी डकैत सभे के सिलेंडर करावे वाला गांधीवादी नेता डॉक्टर एस.एन. सुब्बाराव उर्फ भाईजी न रहलन। ब्रिटेन के 300 अरबपति वित्त मंत्री सुनक के चिट्ठी लिख के कहलन है कि उनकर कमाई पर लगावल जाए बेसी टैक्स। इराक में इस्लामिक स्टेट के बंदूकधारी 11 शिया के कैलन हत्या। पाकिस्तान के 402 अरब डॉलर के सहायता दे सऊदी अरब। बौद्ध भिक्षुक गालगोडा अठथे ज्ञान सागर के नेतृत्व में श्रीलंका में बनावल जाए एक देश एक कानून। गया जी में आज कोरोना वैक्सीनेशन महाअभियान चलावल जाए, जेकरा में 1000 टीका केंद्र पर लगावल जाए कोरोना वैक्सीन। शेरघाटी नगर परिषद के सफाई कर्मी के हड़ताल पर जाए से जगह जगह फैल गलक है गंदगी। शेरघाटी चेरकी रोड में सगाही से पकड़ल गए 156 बोतल विदेशी दारू। अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में इंग्लैंड बांग्लादेश के 8 विकेट से त नामीबिया स्कॉटलैंड के 4 विकेट से हरौलक। T20 ranking में भारतीय कप्तान विराट कोहली 1 स्थान नीचे आके 5वां स्थान पर हत। ई बछर 2 गो ओलंपिक के चलते सबला बेसी 11 खिलाड़ी के दिल जाए मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार, जकरा में नीरज चोपड़ा, सुनील छेत्री, अवनील खेरा, सुमित अंतिल, प्रमोद भगत, मितानी राज आदि शामिल है। जहां तक मौसम के सवाल है, अब धीरे धीरे ठंडा बढ़ रहा है। दिन में सूरज उग रहा है, ठंडा दिन पर दिन बढ़ा। पर्व त्योहार के मौसम में अपने सवे से भी हो रहा कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। आज तो महाअभियान है, एकरों में कोरोना के वैक्सीन ले सकते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।